खोज देले बड़ सखी मोर हौवे नसीरी देखे में बकलोर कैसा न खोज देले बड़ सखी मोर हौवे नसीरी देखे में बकलोर माटी माटी तुरले पलैया अबुआ के छोड़ा दे गइया दुबैया मुहे पर चला दे हम पिढ़ैया अबुआ के छोड़ा दे गइया दुबैया डायमंड रिकॉर्डिंग स्टूडियो छावना घर में करे रोज कलेस ओकर खुद से सखी मुंडी रहे न कबो करे मुंडी रहे न कबो करे घर में करे रोज कलेस ओकर खुद से सखी मुंडी रहे न कबो करे खोज देले हमरा ला कसैया अबुआ के छोड़ा दे मेरा दुबैया मुहे पर चला दे हम पिढ़ैया अबुआ के छोड़ा दे मेरा दुबैया अबुआ के छोड़ा दे मेरा दुबैया बहुते बात कहानी हम झेलतानी परेशानी विशाल उपेंद्र का बताई हम कैसे रहतानी हम कैसे एकर बहुते बात कहानी हम झेलतानी परेशानी कॉमेडी सुनाना लगा हम बताई हम कैसे रहतानी खोज देले बड़ सखी मोर हौवे नसीरी देखे में बकलोर